खबर शामिल कंदासीं। नवाबशाह मां ब्यूरो चीफ तालिब हुसैन रिंद जी रिपोर्ट मुताबिक़ पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले शहीद बेनज़ीर अहमद पारां कारसाज़ी जे अज़ीम शहीदनि खे भेटा पेश करण लाइ पीपल्स सेक्रेटरीट नवाबशाह में तहज़ीती मेड़ाको मुनक़िद कयो वियो, जंहिंमें पार्टी जे वर्करनि, हमदर्दनि ऐं चूंडियल नुमाइंदनि वॾे तइदाद में शिरकत कई। मेड़ाके खे ख़िताब कंदे ज़िले सदर अली अकबर जमाली, राशिद चांडियो, नियाज़ चांडियो ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त पीपल्स पार्टी हमेशह क़ुर्बानी ॾिनियूं आहिनि। कारसाज़ सानियो पीपल्स पार्टी खे ख़तमु करण लाइ हो, पर पीपल्स पार्टी शहीदनि जी पार्टी आहे, जंहिं करे पीपल्स पार्टी अॻु खां महफ़ूज़ आहे। हिन चयो त इमरान ख़ान मुल्क में महांगाई करे ग़रीब मिसकिन खां खाइण बि खसे वरितो आहे। पीपल्स पार्टी ग़रीबनि जी पार्टी आहे, ग़रीबनि जी ख़िदमत कंदी रहंदी आहे। उन्हनि चयो त बिलावल भुट्टो ज़रदारी पाकिस्तान जो वज़ीर आज़म थी करे मुल्क जो नालो रोशन कंदो।